दो। हमारे पास एटम बम है, तुम्हारे पास क्या है? हमारे पास एटम ही है, एटम है। कौन सा एटम है? एटम है। हमारे पास माधुरी है, ऐश्वर्या है और काजोल है। तुम्हारे पास क्या है? हमारे पास जगह है, ले आओ। हम सर फिरे बिगड़े हुए नवाब है, पढ़ लो हमें, हम तो खुली किताब है, हड्डी भी हम है और हम ही कबाब है। असांजूं मायूं मज़लूम आहिनि, लाबारो मायूं कनि, गाह मायूं कनि, कुतर मायूं कनि, छेणा उहे खणनि, काठियूं उहे कनि, पोइ तो छापर छा ते रखिया आहिनि? बसि कर जट, नासून अची रहिया आहिनि। कौन बोल रहा है? चिल्ला मत और मेरी बात अच्छी तरह से अपने भेजे में उतार ले। तूने मेरी राख मंगवाई थी टीका लगाने के लिए, मैंने तेरे भड़वों की राख भेजी है, पूरे बदन को लगा ले। ठंडा कर अपना भेजा, ठंडा कर। छा थो अचे? तूं ॾियेसि हुनखे, ॾियेसि। बैलेंस छो थो ज़ियान करे? ईअं ई ॻाल्हाए, बसि आवाज़ हले वेंदुसि। छा थियो अथई? हाणे ख़तम हयाती सफ़ा थी लॻे, न दुआ थी लॻे, न दवा थी लॻे। मुंहिंजो नथी लॻे, ॿिए डॉक्टर खे ॾेखार। उहे कहिड़ा टे लफ़्ज़ आहिनि जेके वधीक चया वेंदा आहिनि? मूंखे नाहे ख़बर। शाबाश। नाला भला रखो असांजे सिंधियुनि जा नाला खबड़, कांडेरो, ॿबुर, लीमू। अड़े जेके नवाबशाह जे महाजरनि खे वठण कोन था अचनि, मलाइकनि खे वठण। बिरयानी खाने की नियत, मैं नियत करता हूँ 4 प्लेट बिरयानी खाने की, वास्ते 18-20 बोटियों के दूध दही और सलाद के साथ। मुंह मेरा देख की तरफ को टूट पड़ा प्लेट की तरफ को।